तेरे बगैर परमात्मा कोई नेईं, असें बी लेई चल, असें बी लेई चल, असें बी तेरे कन्नै जाना ऐ। ते केह् आखना ऐ? बोलो बांके बिहारी लाल की जय, बाल कृष्ण लाल की जय। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, हारां वालेआ लै चल नाल वे। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, हारां वालेआ लै चल नाल वे। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, ओ हारां वालेआ लै चल नाल वे। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, हारां वालेआ लै चल नाल वे। औखे वेले दा कोई नेईं ओ साथ वे, हारां वालेआ लै चल नाल वे। औखे वेले दा कोई नेईं ओ नाल वे, हारां वालेआ लै चल नाल वे। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, हारां वालेआ लै चल नाल वे। राधे राधे। भगवान जागृत न। सारी दुनिया भगवान गी आखा दी ऐ कि हे प्रभु, लेई चलो, असेंगी बी कन्नै लेई चलो। हुन असें बी सत्त दिन तुं'दे चरणें च बैठे आं, तू इन्ना प्रेम दित्ता ऐ, ओ मड़ेआ, तेरे बगैर कोई नेईं, ओ मड़ेआ, तेरे बगैर कोई नेईं। जय हो। तेरियां साखियां बना विच रोंदियां, ना ओह् खांदियां ना रासां रचांदियां। तेरियां साखियां बना विच रोंदियां, ना ओह् खांदियां ना रासां रचांदियां। ओह् बी तेरे प्रेम दियां मारियां, हारां वालेआ लै चल नाल वे। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, हारां वालेआ लै चल नाल वे। औखे वेले दा कोई नेईं ओ साथ वे, ओ हारां वालेआ लै चल नाल वे। तेरियां गाइयां बना विच रोंदियां, ना ओह् दुखदियां ना पानी पींदियां। तेरियां गाइयां बना विच रोंदियां, ना ओह् दुखदियां ना पानी पींदियां। तेरियां गाइयां बना विच रोंदियां, ना ओह् दुखदियां ना पानी पींदियां। तेरियां गाइयां बना विच रोंदियां, ना ओह् दुखदियां ना पानी पींदियां। ओह् बी तेरे प्रेम दियां मारियां, हारां वालेआ लै चल नाल वे। झूठी दुनिया ते झूठा संसार वे, हारां वालेआ लै चल नाल वे। तेरे मोर जंगल विच रोंदे, ना ओह् दुखदे ते ना पाला पांदे। तेरे मोर जंगल विच रोंदे, ना ओह् दुखदे ते ना पाला पांदे। तेरे मोर बना विच रोंदे, ना ओह् दुखदे ते ना पाला पांदे। तेरे मोर जंगल विच बिच रोमदे। ना ओह् चुकदे ते ना पैह्लां बामदे। ओह् बी तेरे प्रेम दे ने मारे, हाड़ा मालेआ लै चलना में। ओ मेले दा कोई नेईं साथ दे, ओ कुंडला वालेआ लै चलना में। ओ झूठी दुनिया ते झूठा संसार वे। ओ हाड़ा मालेआ लै चलना वे। कुंडला वालेआ लै चलना वे। कुंडला वालेआ लै चलना वे। ओ हाड़ा मालेआ लै चलना वे। बोल बांके बिहारी लाल की। आखन लगे, हे प्रभु, तेरे बगैर कोई नेईं। एह् झूठी दुनिया, झूठा संसार, मड़ेआ तेरे बगैर कि'यां रौह्ना? हे मेरे परमात्मा, असेंगी लेई चलो, असेंगी लेई चलो। रोई रोइयै दुनिया भगवान गी आखा दी ऐ। भगवान रथा पर बैठे ते भगवान जंदे उठी न। ओल्लै सारे आखदे, भगवान, तू बड़ा निर्मोही ऐ, तू साढ़े कन्नै प्रेम पाया, तू 7 दिन कथा गी आया, तू प्रेम पाया ते हुन तू जा करदा जल्दी, हुन निं तू बेह्ड़े आवा दा। की छोड़ियै जा दा? तेरे बगैर एह् 7 दिन कि'यां लंघी गे? अज्ज दिन सतमां कि'यां आई गेआ, पता गै निं चलेआ। सवेरै उट्ठना, पूजा च बवो, महाराज जी हुंदे कोला कथा श्रवण करो, भागवत कथा गी श्रवण करो, प्रसाद भंडारा पाओ, रातीं घरै जाओ, फिर परती बापस। ध्यान 24 घैंटे इत्थै गै रेहा। एह् 7 दिन कि'यां बीते, पता निं चलेआ। भगवान जी जंदे उठी न। जिसलै भगवान गे मथुरा च पुज्जे, मथुरा दे बिच केह् करदे भगवान? इ'यां ते बड़ी सारियां भगवान ने लीला कीती दियां न। अगर 7 दिन कृष्ण कथा गै सनाई जा ते कथा जेह्ड़ी ऐ ओह् संपन्न नेईं होंदी। तो जिस बेल्लै भगवान जेह्ड़े न मथुरा च पुज्जे तो भगवान दे कोल कराए, भगवान कन्नै छिंज होई। इक मुष्टि नां दा पहलवान हा, भगवान कन्नै युद्ध करदा, भगवान ने वध कीता। अते कंस ने भगवान कन्नै बड़े बड़े योद्धा, रथी महारथी छोड़े, छिंज कराई, भगवान ने सारे दा वध कीता। वध करियै ते भगवान दी नजर कंस पर पेई ऐ ते जि'यां छाल मारी ते कंस कोल गे, अते कंस गी चंडाई मारी, बालें दा पकड़ेआ ते थल्लै सुट्टेआ। अते भगवान गी इस गल्ला चेता आई गेआ कि जिसलै मेरी मां रथा पर ही, इन्नै मेरी माऊ गी चंड मारी ही और बालें दा पकड़ियै ते थल्लै सुट्टेआ हा। ते भगवान ने अपनी माऊ दा कोला दुहार जेह्ड़ा ऐ, ओह् पूरा कीता। ते आखदे भगवान ने ओह्दे पर छाल मारी, छाल मारियै ते कंस दे उप्पर ते ओह्दा वध कीता। पंज सत्त मुक्के दियां मारियां ते कंस दा वध कीता। जिसलै कंस दा वध होंदा ऐ, उसलै गौ माता जेह्ड़ी ऐ, धरती माता, गौ माता, ब्राह्मण, संत इत्यादि जेह्ड़े न, बड़े जय जयकार करदे, शंखनाद होन लगी पौंदा, शंख घड़ेओल बजदे, लोक चौल फुल्लें दी बरखा भगवान पर करदे, आखदे, "हे प्रभु, एह् शुक्र ऐ, हे प्रभु, शुक्र ऐ, शुक्र ऐ, तूं इस पापिये दा वध कीता ऐ।" शंखनाद होआ करदा ऐ उस बेल्लै, और शंखनाद होआ करदा ऐ, सारे देवी देवते जेह्ड़े शंख बजांदे न कि शुक्र ऐ भगवान, तूं इस पापिये दा वध कीता ऐ। इस पापिये दा वध होया ऐ, सारी दुनिया खुश होई जंदी ऐ। भगवान ने उस कंस दा वध करियै ओह् मुकुट जेह्ड़ा अपने नाने अग्रसैन गी जाइयै मुकुट दित्ता, कारागार बिच्चा बाहर कड्ढेआ। पैह्लो पैह्ल अपनी नाने गी जेला बिच्चा कड्ढेआ, फिर नाने गी राजपाट दित्ता। ओह्दे बाद भगवान कारागार बिच जंदे न। जिसलै भगवान कारागार च गे, आखदे हत्थ कड़ियें बेड़ियें दे बिच जिसलै अपने माऊ बब्बा गी दिक्खेआ ऐ ते रोना शुरू कीता ऐ। जिसलै रोंदे ना, ते माता देवकी पंछानी जंदी, आखदी, "पुत्तरा, तू आई गेआ?" भगवान आखदे, "मां, तुगी कि'यां पता लग्गा?" आखन लगे, "तेरे रोने उप्परा। तू जिसलै लौह्का जेहा हा ना, इ'यां गै रोया हा, ते में तुगी रोने उप्परा पंछानी लेआ।" मां प्यो दे अपने पुत्तरा गी रोने उप्परा बी पंछानदे न। दरलांदे उस संतान दे उप्पर जेह्ड़े अपने माऊ बब्बा गी नेईं पंछानदे, उंदी सेवा पूजा नेईं करदे, उंदी आज्ञा दा पालन नेईं करदे ऐ। भगवान गी रोंदे सुनेआ ते माता देवकी जेह्ड़ी ऐ, उसी गले कन्नै लांदी ऐ, आखदी, "शुक्र ऐ तू मेरा पुत्तर मेरा घर वापस आया।" आखदे भगवान रोंदे, रोई रोइयै अपनी माता दे पिता दे चरण धोआए न, उंदी हत्थ कड़ियां बेड़ियां खलाइयां, आखदे, "हे पिता, हे माता, मिगी माफी देओ, मेरी बजह कन्नै तुसेंगी जेल लब्भी ऐ, तुसें मेरी बजह कन्नै कारागार मिलेआ।" ते अग्गूं दा वसुदेव और माता देवकी आखदियां, "हे कन्हैया, हे कृष्ण, बच्चू, एह्दे च तेरा कोई कसूर नेईं, एह् साढ़े कर्म हे, असें कोई कर्म ऐसे कीते दे होने, असेंगी उ'नें डक्केआ।" माता सीता ने इक दिन वास्तै कोयल डक्की ही, सिर्फ इक दिन वास्तै कोयल डक्की ही। ते लगभग लगभग 11, 11.5 म्हीने ओह् रावण दी कैद विच रेही ही। इक दिन पक्खरू डक्केआ हा। ते असें कोई ना कोई कर्म ऐसा कीते दा होना जेह्दे कन्नै सानूं सजा जां साढ़ा मान सम्मान, अगर कुसै मान सम्मान होआ, एह्दा मतलब कोई कर्म ऐसा कीते दा। जे साढ़ा अपमान होआ, एह्दा मतलब कोई कर्म ऐसा कीते दा ऐ। एह् कर्में दियां गल्लां न। ते भगवान माता दी, "बच्चू, तेरा कोई नहीं।" ते उ'नें कारागार च बाहर कड्ढेआ, स्नान शनान कराया, सुंदर वस्त्र दित्ते भगवान गी। भगवान सुंदर वस्त्र पांदे तो वसुदेव जी आखदे, "हून एह् बड्डा जागत होई दा, 12 सालें दा होई गेआ, ते चलो इसी पढ़ने भेजो।" हून